कांकेर कलेक्टर धुर नक्सल प्रभावित क्षेत्र के विकास कार्य अउ धान खरीदी केंद्र के निरीक्षण करिस। कोयलीबेड़ा विकासखंड के धुर नक्सल प्रभावित क्षेत्र म विकास कार्य के जायजा लेहे बर पहुंचिस। डॉक्टर प्रियंका शुक्ला ह गांव के लोगन ले चर्चा घलो करिस। अति संवेदनशील क्षेत्र के गांव कटगांव कामतेड़ा म 11 करोड़ रुपया के लागत ले उच्च स्तर के पुलिया अउ कटगांव म 19 करोड़ 86 लाख रुपया के लागत ले बनत पुल के घलो निरीक्षण करिस। निर्माणाधीन पुलिया के काम ल मई महीना ले पहिली पूरा करे बर अधिकारी मन ल निर्देश दिहिस अउ बड़े कापसी पीवी 11 म धान फड़ के व्यवस्था के संबंध म उपस्थित गांव वाला युवा मन ले धान खरीदी के बारे म जानकारी घलो लिहिस। मई में वो पूरा होगा। जब एक आदमी कर सकता है तो दूसरा भी कर सकता है। दूसरी बात है, 1.5 लाख कर रहे हैं, है ना? हाँ, लाइन अप करके करवाइए। पंचायत बैठा है। अब पंचायत भी तो नया है। हाँ, तो अभी नया बना है ना, तो धीरे से होगा। झीरम तराई में गौठान में कोई काम नहीं चल रहा है। झीरम तराई के गौठान में क्या दिक्कत है देखो, और यहाँ के गौठान में क्या चल रहा है? आपका क्या नाम है? सब विक्रम के लिए ताली बजाओ, सब बजाओ। आपका क्या नाम है? संपत राव के लिए भी ताली बजाओ सब। ये मैं बच्चों को देती हूँ, लेकिन आप लोग को नहीं दूँगी कि आप बात करके मुझे बता रहे हो। हम तो सर बड़े अधिकारी से मिलने के लिए परेशानी है। हाँ। कौन सा, वो एचएम वाला ना? नहीं, नहीं, वो मैं ये बोल रहा था कि वाला में पूरा ग्राम पंचायत, ग्राम वाला में है। हाँ। अभी बेरा हे छोटे से ब्रेक लेके, देखत रहव न्यूज़ 36।